बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आखिरी बार गुस्ल देते वक़्त क्या मौजज़ा हुआ। हज़रत अली फरमाते हैं कि मुझे हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वसीयत फरमाई कि मेरे गुस्ल का इंतज़ाम तुम ही करना, क्योंकि मेरे जिस्म पर जिसकी भी निगाह पड़ेगी वो नबीना हो जाएगा। जब हज़रत अली ने गुस्ल दिया, फिर जो मौजज़ा हुआ सब देख कर दंग रह गए, क्योंकि हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आखिरी वक़्त गुस्ल देते वक़्त जो मौजज़ा पेश आया वो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जब मदीना की गलियों में घबराहट का आलम था, जब हर आँख अश्कबार थी, जब हर दिल बेकरार था, जब सहाबा की जमात गोया यतीम हो चुकी थी, जब मौज़न अज़ान देते हुए अशहदु अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह पर रुक गया था, जब फ़ज़ा में सन्नाटा छाया हुआ था और मदीना की हवाएं सिसकियाँ भर रही थी, तब वो लम्हा था जब आफ़ताब रसालत ग़रूब हो चुका था, जब महबूब खुदा रहमतुल लिल आलमीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दुनिया से पर्दा फरमा चुके थे। दिल को चीर देने वाला वो मंज़र कि सैयदना उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो जैसे जरी सहाबा भी तलवार लेकर इनकार कर रहे थे कि रसूलुल्लाह का वसाल हो सकता है, और फिर वो कर्बनाक लम्हा जब सैयदना अबू बकर सदीक रज़ी अल्लाह ताला अन्हो ने फरमाया, जिसने मोहम्मद को पूजा था वो जान ले कि मोहम्मद वफ़ात पा चुके हैं, और जिसने अल्लाह को पूजा था वो जान ले कि अल्लाह हमेशा ज़िंदा है, उसे कभी मौत नहीं आएगी। ये वो लम्हा था जब पूरी उम्मत के सीने पर गम का पहाड़ टूटा, दिल बिखर गए, कलेजों में ज़ख्म उतर गए और आसमान भी गोया सोगवार नज़र आने लगा। ये महज एक हस्ती का वसाल ना था, बल्कि रहमत, मोहब्बत, अदल, सच्चाई और रोशनी के सूर्य का ग़रूब था, जिसकी जुदाई आज भी अहले ईमान के दिलों को ज़ख्मी कर देती है। नादरीन, हज़रत फ़ातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा फरमाती हैं कि मैं हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सराहने बैठी हुई थी कि किसी शख्स ने अस्सलामु अलैकुम या अहल बैतुल नबवा कहकर अंदर आने की इजाज़त तलब की। मैंने कहा, ए अल्लाह के बंदे, अल्लाह तुम्हें जज़ाए खैर दे, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आराम करने दो, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तबीयत ठीक नहीं है। आने वाले ने बुलंद आवाज़ से कहा, मुझे अंदर आने की इजाज़त दे दो, क्योंकि इसके बगैर कोई चाराकार नहीं है। और इसी वक्त में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी आंखें खोली और सैयदा फ़ातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा से फरमाया, फ़ातिमा, क्या तुम्हें पता है तुम किससे बातें कर रही हो? मैंने अर्ज़ किया, नहीं बाबा जान। हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ये मलकुल मौत है, इन्हें अंदर आने की इजाज़त दे दो। हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम अंदर आए और आते ही अस्सलामु अलैकुम या रसूलल्लाह कहा। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जवाब में वालैकुमुस्सलाम या अमीनुल्लाह कहा। फिर हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम फरमाने लगे, मुझे इस ज़ात की कसम है जिसने आपको पैगंबर बना कर भेजा है, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पहले मैंने कभी किसी से इजाज़त तलब नहीं की और आइंदा भी किसी से तलब नहीं करूँगा। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसाल शरीफ के वक़्त जिब्राईल अलैहिस्सलाम हाज़िर हुए और अर्ज़ करने लगे, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आज आसमानों पर आपके इस्तकबाल की तैयारियां हो रही हैं। अल्लाह ताला ने जहन्नम के दरोगा मालिक को हुक्म दिया है कि मालिक, मेरे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रूह मुबारक आसमानों पर तशरीफ़ ला रही है। इस आज़ाद में दोज़ख की आग को बुझा दो, और जन्नत की हूरों से फरमाया है कि तुम सब सजूद सुनोरो समरो, और फरिश्तों से फरमाया कि ताज़ीम रूह मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए सख्त बसख्त खड़े हो जाओ। और अल्लाह ताला ने मुझे हुक्म फरमाया है कि मैं आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाज़िर होकर आपको बशारत दूँ कि तमाम अंबिया और इनकी उम्मतों पर जन्नत हराम है, जब तक कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत जन्नत में दाखिल ना हो जाए। और कल क़यामत को अल्लाह पाक आपकी उम्मत पर आपके तफ़ैल इस कदर बख्शिश और मग़फ़िरत की बारिश फरमाएगा कि आप राज़ी हो जाएंगे। वफ़ात के वक़्त हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मलकुल मौत से फरमाया, ए मलकुल मौत, मुझे अपने रब की मुलाकात का शौक़ है।
اب تم جس کام کے لیے آئے ہو وہ کام کرو۔ ملک الموت نے فرمایا کہ مجھے حکم ہے کہ اگر آپ صلی اللہ علیہ وسلم کی مرضی ہو تب ہی روح مبارک قبض کروں۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے ملک الموت کو روح قبض کرنے کی اجازت دے دی۔ ملک الموت نے روح مبارک قبض کرنی شروع کر دی۔ موت کی تکلیف سے حضور صلی اللہ علیہ وسلم کی پیشانی پر پسینہ آیا۔ سکرات کی تکلیف شروع ہوئی تو فرمایا اے اللہ موت کی بڑی سخت تکلیف ہے، اے اللہ تو ہی موت کی تکلیف کو آسان کرے گا۔ مٹی کے پیالے میں پانی بھر کر رکھوایا۔ موت کی گھبراہٹ میں بار بار پانی میں ہاتھ ڈالتے اور وہ ہاتھ اپنے منہ پر پھیرتے اور فرماتے اے اللہ مجھے اپنے پاس بلا لے۔ حضرت فاطمہ رضی اللہ تعالی عنہا نے کہا یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم آج آپ کو بہت تکلیف ہے۔ پھر آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اے فاطمہ آج کے بعد تیرے بابا پر کوئی تکلیف نہیں ہوگی۔ اے فاطمہ جب میرا انتقال ہو جائے تو تم انا للہ و انا الیہ راجعون پڑھنا۔ پھر فرمایا اے ملک الموت تم اپنا کام پورا کرو۔ پھر آپ صلی اللہ علیہ وسلم کو نزا کی تکلیف زیادہ ہوئی۔ پھر حضرت جبرائیل علیہ السلام نے حضور صلی اللہ علیہ وسلم کی طرف سے اپنا منہ پھیر لیا۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اے جبرائیل کیا اس وقت میرا منہ تمہیں اچھا معلوم نہیں ہوتا جو تم نے منہ پھیر لیا؟ پھر حضرت جبرائیل علیہ السلام روئے اور عرض کرنے لگے یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کس دل سے آپ کی نزا کی حالت دیکھ سکتا ہوں؟ اس وقت حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اے لوگو دیکھو نماز کی حفاظت کرنا۔ یہ فرمایا کہ پھر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا یا رب امتی یا رب امتی۔ یہ کہتے کہتے آپ صلی اللہ علیہ وسلم کی جان سینے تک پہنچ چکی تھی، نیچے کے جسم کی جان نکل چکی تھی، مگر امت گناہ گار کی بخشش کے کلمات منہ پر جاری تھے۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے عرض کیا یا رسول اللہ اللہ رب العالمین فرماتا ہے کہ اس امت کی اس قدر محبت آپ کے دل میں کس نے ڈالی؟ تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اللہ تعالیٰ نے، کہ اللہ تعالیٰ فرماتا ہے آپ صلی اللہ علیہ وسلم کی امت پر 1000 درجے آپ سے زیادہ مہربان ہیں۔ اے نبی صلی اللہ علیہ وسلم تم اپنی امت کو میرے سپرد کر کے موت کی تکلیف کو آسان کیجیے۔ تو یہ سن کر آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ اب میرا دل ٹھنڈا ہوا، اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اب مجھے بلا لے۔ پھر بے ہوشی طاری ہوئی اور ماتھے پر مشک کی خوشبو کا پسینہ جاری ہوا۔ ناظرین یہ رات کا وقت حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم نزا کی حالت میں ہے اور حجرہ مبارک میں ہے۔ دنیا کی قلت کے سبب چراغ میں تیل نہیں ہے۔ حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالی عنہا نے اٹھ کر ہمسایہ کی عورتوں کے پاس چراغ بھیج کر کہا کہ اللہ کے واسطے 2 بوند تیل کی ہمارے چراغ میں ڈال دو۔ یہ جناب رسول خدا صلی اللہ علیہ وسلم اندھیرے میں وفات پا رہے ہیں۔ اس وقت آپ صلی اللہ علیہ وسلم کی زبان پر کلمہ جاری تھا اور آپ صلی اللہ علیہ وسلم کی گردن ایک طرف ہو گئی، چاروں طرف روشنی ہی روشنی پھیل گئی اور روح مبارک آسمان کی طرف پرواز کر گئی، اور ناظرین ایک بہترین خوشبو حجرے مبارک میں پیدا ہوئی۔ طبیعت نے جان لیا کہ حضور صلی اللہ علیہ وسلم براق پر سوار ہوئے واپس نہ آئیں گے۔ حضرت علی رضی اللہ تعالی عنہ نے فرمایا کہ میں نے ملک الموت کی آواز سنی کہ روح مبارک قبض کر کے چلے تھے اور روتے جاتے تھے اور واہ محمد کہتے جاتے تھے۔ حضرت فاطمہ رضی اللہ تعالی عنہا نے جب دیکھا کہ روح مبارک پرواز کر گئی تو حضور صلی اللہ علیہ وسلم کے پاس آ کر چہرہ مبارک کو دیکھا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم آرام فرما رہے تھے، ماتھے پر پسینہ تھا، اور حضرت فاطمہ رضی اللہ تعالی عنہا نے پکارا اے نبی صلی اللہ علیہ وسلم آپ نے رب کا بلاوا منظور کر لیا، ہم کو چھوڑ کر اپنے رب کے پاس چلے گئے۔ اے نبی صلی اللہ علیہ وسلم اگر جبرائیل علیہ السلام آپ کو تلاش کرتے آئیں گے تو ہم کہیں گے کہ تم کس کی تلاش کرتے ہو؟ جنہیں تم دیکھتے ہو وہ اس جہاں سے تشریف لے گئے ہیں۔ اے نبی صلی اللہ علیہ وسلم آپ نے
जन्नत अल फरदौस में ठिकाना कर दिया। जब घर से रोने की आवाज़ बाहर आई और सहाबा कराम रज़ी अल्लाह अन्हों ने सुनी तो घबरा कर बेताब होकर हुजरा मुबारक पर सर मारने लगे। हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफ़ात की खबर सुनकर सहाबा कराम की अक्लें जाती रहीं। हज़रत अब्दुल्ला बिन उनैस रज़ी अल्लाह ताला अन्हो हमसे इंतकाल कर गए। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो दीवाना हो गए। दीवानों की तरह हुजरा मुबारक पर आए और अर्ज़ किया, मुझे ज़रा हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मिला दो, एक नज़र मुझे हजूर से मिला दो। अहले बैत ने हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो को हुजरे में बुलाया। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो ने देखा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लेटे हुए हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुंह से चादर सरका कर देखा। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो ने अपनी आंखों से देख लिया, मगर इनके दिल को यकीन नहीं हुआ कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वफ़ात पा गए हैं। जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का विसाल हुआ तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने गुस्ल के मुतल्लक सवाल पैदा हुआ कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आम आदमी की तरह बरहना गुस्ल दिया जाए या फिर कपड़े में तमाम मौजूद लोगों पर ख्वाब का गलबा हो गया, यहाँ तक कि तमाम अपने अपने सीनों पर तौड़ियाँ रख कर आराम करने लगे। इसी वक्त इनके कानों में आवाज़ आई, रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इनके बहरान में ही गुस्ल दो। हज़रत सैयदना अमीरुल मोमिनीन हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाते हैं कि मुझे हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वसीयत फरमाई कि मेरे गुस्ल का इंतज़ाम तुम ही करना, क्योंकि मेरे सत्र पर जिसकी भी निगाह पड़ेगी वो नबीना हो जाएगा। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को गुस्ल देते हुए आपके बदन मुबारक पर किसी किस्म का कोई मैल ना देखा तो इसी वक्त हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु की ज़बान पर आया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आप पर मेरे माँ बाप कुर्बान, आप कितने पकीज़ा हैं। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तदफीन के दिन इस कदर खामोशी छा गई कि बाद सहाबा कराम अपनी हथेली को खोलते तो कुछ नज़र नहीं आता। ये तरीक़ी हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तदफीन तक छाई रही। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो का बयान है, जब हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इंतकाल हुआ तो गैब से आवाज़ आई, अस्सलामु अलैकुम या अहले बैत। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब वफ़ात पा गए तो आपके मौज़न हज़रत अब्दुल्ला बिन ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हो ने यह खबर सुनी तो इस कदर गमज़दा हुए कि नबीना होने की दुआ मांगने लगे और कहने लगे, मेरे आका के बगैर ये दुनिया मेरे लिए किसी काम की नहीं रही। आप इसी वक्त नबीना हो गए। लोगों ने कहा, तुमने ये दुआ क्यों मांगी? तो उन्होंने फरमाया कि लज्जत निगाह तो आँखों में है, मगर हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद अब मेरी आँखें किसी के दीदार का शौक़ नहीं रखती। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो कहते हैं, जब हम हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को दफन कर रहे थे तो एक अराबी आकर हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कब्र मुबारक पर लेट गया और कहता था, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आपने हुक्म दिया और हमने सुना, आपने कुरान करीम अल्लाह ताला से सीखा और आपने हमें सिखाया। अल्लाह ताला ने फरमाया, अगर ये लोग अपनी जानों पर जुल्म करें और आपकी बारगाह में हाज़िर होकर अल्लाह ताला से इस्तग़फ़ार करें और अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनकी बख्शिश तलब करें तो वो अल्लाह को बहुत तौबा कबूल करने वाला और रहम करने वाला पाएंगे। हमने अपनी जानों पर जुल्म किया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में हाज़िर हुए हैं ताकि आप हमारी बख्शिश तलब करें। इसी वक्त कब्र अतहर से आवाज़ आई कि तुम बख्श दिए गए हो, तुम बख्श दिए गए हो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खबर वफ़ात के बाद मुसलमानों के जिगर कट गए, कदम लड़खड़ा गए, चेहरा बुझ गए, आंखें खून बहाने लगी, अर्ज़ समा से खौफ आने लगा, सूरज तारीक हो गया, आंसुओं बह रहे थे और थमते नहीं थे। कई सहाबा हैरानों सरगर्दान होकर आबादियों से निकल गए। कोई जंगल की तरफ भाग गया, जो बैठा था बैठा रह गया, जो खड़ा था इसको बैठ जाने का दिल हुआ। मस्जिद नबवी क़यामत से पहले क़यामत का मंजर पेश कर रही थी। सदीक़ अकबर तशरीफ़ लाए और चुपचाप हुजरा आयशा में दाखिल हो गए। यहाँ
रहमत आलमीन की मैयत पाक रखी हुई थी। सदीक अकबर ने चेहरा इक़दत से कपड़ा उठाकर पेशानी मुबारक पर बोसा दिया और फिर चादर ढक दिया और रोकर कहा, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर मेरे माँ बाप कुर्बान। आपकी ज़िंदगी भी पाक थी और मौत भी पाक है। वल्लाह अब आप पर दो मौतें वारद नहीं होंगी। अल्लाह ने जो मौत लिख रखी थी आपने इसका जायका चख लिया और अब इसके बाद मौत अबद तक आपका दामन ना छू सकेगी। जब सदीक अकबर मस्जिद नबवी में तशरीफ़ लाए, हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह ताला अन्हो बेबस और नडाल खड़े थे और बड़े दर्द व जोश से ऐलान कर रहे थे कि मुनाफिकीन कहते हैं कि मोहम्मद इंतकाल फरमा गए हैं। वल्लाह आपने वफात नहीं पाई। आप अल्लाह ताला की बारगाह में मूसा अलैहिस्सलाम की तरह तलब किए गए हैं जो 40 रोज़ गैब रहकर वापस आ गए थे। इस वक्त मूसा की निस्बत भी यही कहा जाता था कि आप वफात पा गए हैं। खुदा की कसम मोहम्मद भी इन्हीं की तरह दुनिया में वापस तशरीफ़ लाएंगे और इन लोगों के हाथ पांव काट देंगे जो आप पर वफात का इल्ज़ाम लगाते हैं। सदीक अकबर ने उमर फ़ारूक का कलाम सुना तो फरमाया, उमर संभालो अपने आप को और खामोश हो जाओ। तो सदीक अकबर ने नहायत दानिशमंदी के साथ इनसे अलग हट गए और ख़ुद गुफ्तगू शुरू कर दी, जबकि हाज़रीन मस्जिद में भी उमर को छोड़कर इधर मतवज्जो हो गए। तो आपने पहले हम्द सना बयान की, फिर फरमाया, ए लोगो, तुम में से जो शख्स मोहम्मद को पूछता था वो समझ रहे हैं कि मोहम्मद वफात पा गए हैं, और जो शख्स खुदा का परस्तार है वो जान ले कि अल्लाह ताला जिंदा है और वो कभी मरेगा नहीं। और ये हकीकत खुद कुरान पाक ने वादे करती है। तर्जमा नहीं है मोहम्मद मगर एक रसूल, इनसे पहले रसूल गुजर चुके हैं कि अगर वो मर जाएं या शहीद हो जाएं तो तुम दीन से बरखास्त हो जाओगे। जो शख्स बरगश्ता हो जाएगा वो अल्लाह ताला को कुछ नुकसान ना पहुंचा सकेगा और अल्लाह अनकरीब शुक्रगुजारों को जजा देगा। इस आयत पाक को सुनकर तमाम मुसलमान चौंक पड़े। अब्दुल्ला फरमाते हैं कि खुदा की कसम हम लोगों को ऐसा मालूम हुआ कि ये आयत इससे पहले नाज़िल ही नहीं हुई थी। उमर फरमाते हैं कि अबू बकर से ये आयत सुन के मेरे पाँव टूट गए और खड़े रहने की कुव्वत बाकी नहीं रही। मैं ज़मीन पर गिर पड़ा और मुझको यकीन हो गया कि वाकई मोहम्मद रहलत फरमा गए हैं। सईदा फातिमा गम से नडाल थी और फरमा रही थी, प्यारे बाप ने दावत हक़ को कबूल किया और फरदौस बरी में नज़ूल फरमाया। वो कौन है जो जिब्राईल अमीन को इस हादसा गम की इतला कर दे। इलाही फातिमा की रूह को मोहम्मद की रूह के पास पहुँचा दे। इलाही मुझे दीदार रसूल की मसरत अता फरमा दे। इलाही मुझे रसूल अमीन के शफात से महरूम ना रखना। सईदा आयशा सदीक़ा के दिल व जान पर गम की घटाएं छा गई थी और ज़बान इखलाक पैगम्बरी की तर्जमानी कर रही थी। है अफसोस वो नबी जिसने बादशाहत पर फ़कीरी को चुन लिया, जिसने तवंगरी को टकरा दिया और मस्कीनी कबूल कर ली। आह वो साहब खलक के अजीम जो हमेशा आठों पैर नफ्स से जंग आजमा रहा। वो अल्लाह का पैगम्बर जिसने ममनुआत को कभी आंख उठाकर कभी ना देखा। वो रहमतुल लिल आलमीन जिसका बाब फैज़ फ़कीरों और हाजतमंदों के लिए खुला रहता था, जिसका रहीम दिल और पाक ज़मीर कभी दुश्मनों की आज़ाद रसानी से गबार आलूद न हुआ, जिसके मोती जैसे दांत तोड़ गए और इसने फिर भी सब्र किया, जिसकी पेशानी अनवर को ज़ख्मी किया गया और इसने फिर भी दामन हाथ से ना जाने दिया। आज इसी वजूद सरमदी से हमारी दुनिया खाली है। हजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आखिरी गुस्ल देते वक़्त एक अजीम मौजज़ा पेश आया जिसने तमाम सहाबा कराम को हैरत व खशियत में डाल दिया। जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के गुस्ल का वक़्त आया तो सहाबा कराम के दरमियान ये बात पैदा हुई कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को बग़ैर कपड़े के गुस्ल देना दुरुस्त होगा या नहीं, क्योंकि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हया और अज़मत इतनी बुलंद थी कि कोई आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जिस्म मुबारक को बराह रास्त देखने की जुर्रत ना कर सकता था। इसी दौरान अल्लाह ताला ने एक ऐसा मौजज़ा ज़ाहिर फरमाया कि अचानक साहब पर नींद तारी हो गई और गुस्ल के दौरान सहाबा की आंखों को पर्दा दे दिया गया। बाद रवायात में आता है
کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر کا بوجھ اتنا ہلکا ہو گیا جیسے وہ زمین پر تھا ہی نہیں، اور جہاں جہاں آپ صلی اللہ علیہ وسلم کا مبارک جسم ہلایا جاتا وہاں سے ایسی خوشبو آتی جو پہلے کبھی محسوس نہیں ہوئی تھی۔ سب سے بڑا معجزہ یہ ہوا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کو غسل دینے والے صحابہ اکرام نے بیان کیا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر کو پلٹنے کی ضرورت پیش نہیں آئی، بلکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کا جسم مبارک خود بخود پلٹ جاتا تھا، یعنی جس طرف پانی ڈالنے کی حاجت ہوتی اللہ کے حکم سے جسم اطہر خود اس طرف مائل ہو جاتا۔ اس سے یہ ظاہر ہوا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی حیات مبارکہ ایک غیر معمولی اور ربانی شان رکھتی تھی، حتیٰ کہ وصال کے بعد بھی آپ صلی اللہ علیہ وسلم کے وجود مقدس پر اللہ تعالیٰ کی خاص رحمت اور قدرت کے آثار نمایاں تھے۔ یہ منظر صحابہ کرام کے لیے ایمان کو تازہ کرنے والا تھا کہ اللہ کے محبوب صلی اللہ علیہ وسلم کی عزت و تکریم موت کے بعد بھی اسی طرح قائم ہے جیسی حیات میں تھی۔ اس معجزے نے واضح کر دیا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم صرف ایک نبی نہیں بلکہ اللہ کے سب سے عظیم اور محبوب رسول ہیں، جن کا ہر عمل، ہر حالت اور ہر لمحہ اللہ کے خاص انتظام اور حفاظت میں ہوتا ہے۔ جب حضور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے وصال کے بعد آپ صلی اللہ علیہ وسلم کے آخری غسل کی تیاری کی گئی تو صحابہ کرام کے دل خوف، غم اور محبت سے بھر گئے۔ سب حیران تھے کہ اللہ کے محبوب صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر کو کس طرح غسل دیا جائے، کیونکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی حیا اور عظمت ایسی تھی کہ کوئی بھی آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم کو براہ راست دیکھنے کی جرت نہ کر سکتا تھا۔ حضرت علی، حضرت عباس، حضرت فضل بن عباس، حضرت قاسم بن عباس، حضرت اسامہ بن زید اور حضرت شکران کو اس خدمت کے لیے منتخب کیا گیا۔ اسی وقت اللہ تعالیٰ نے ایک عظیم معجزہ ظاہر فرمایا کہ غسل دینے والے صحابہ کرام کو احساس ہوا کہ پانی بہانے کے باوجود آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر پر ہاتھ رکھنے کی ضرورت پیش نہیں آ رہی، بلکہ جسم مبارک خود بخود پلٹ رہا ہے۔ یہ منظر اس بات کی دلیل تھا کہ اللہ تعالیٰ نے اپنے محبوب صلی اللہ علیہ وسلم کی عزت و تکریم کو آخری لمحات تک محفوظ رکھا۔ حضرت علی روایت کرتے ہیں کہ میں نے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر کو پلٹنے کا ارادہ کیا تو وہ خود بخود پلٹ گیا، اور جہاں جہاں سے پانی گزرتا وہاں سے ایسی خوشبو اٹھتی کہ اس جیسی خوشبو کبھی دنیا میں نہ آئی تھی۔ مزید یہ کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم اطہر کا وزن عام انسانی جسم کے برخلاف اتنا ہلکا ہو گیا تھا کہ صحابہ کو یوں محسوس ہوا جیسے آپ صلی اللہ علیہ وسلم زمین پر نہیں بلکہ آسمانی روشنی میں محو ہیں۔ اس دوران فرشتوں کی برکت اور سکینہ کا نزول بھی محسوس کیا گیا، گویا پورا کمرہ نور سے بھر گیا ہو۔ بعض روایت کے مطابق اسی لمحے صحابہ پر نیند یا کشی طاری ہو گئی تاکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی ستر پوشی قائم رہے اور کسی کی نظر آپ صلی اللہ علیہ وسلم کے جسم مبارک پر نہ پڑے۔ یہ تمام معجزات اس حقیقت کو ظاہر کرتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی عظمت و رفعت وفات کے بعد بھی برقرار رہے اور اللہ تعالیٰ برقرار ہے، اور اللہ تعالیٰ نے اپنے محبوب صلی اللہ علیہ وسلم کی تکریم ایسے انداز میں فرمائی جو کسی اور انسان کے لیے ممکن ہی نہیں۔ غسل کے دوران کمرے سے ایسی خوشبو اور نور ظاہر ہوا کہ صحابہ کی آنکھوں میں آنسو آ گئے اور ان کے دل مزید ایمان سے لبریز ہو گئے۔ یہ وہ لمحہ تھا جب سب نے محسوس کیا کہ اللہ کے محبوب صلی اللہ علیہ وسلم کا مقام و مرتبہ دنیا اور آخرت میں بے مثال ہے۔ اللہ تعالی ہمیں حضور صلی اللہ علیہ وسلم کے نقش قدم پر چلنے کی توفیق عطا فرمائے اور ہمیں ان کی سنت پر عمل کی توفیق عطا فرمائے، آمین یا رب العالمین۔ ناظرین، ویڈیو اچھی لگی ہو تو ویڈیو کو لائک کریں، دوستوں میں شیئر کریں، چینل کو سبسکرائب کریں اور کمنٹ باکس میں اللہ تعالیٰ کے 99 ناموں میں سے ایک نام ضرور ٹائپ کریں۔ اگلی ویڈیو تک کے لیے اجازت دیجیے، اللہ حافظ۔